ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह पश्चिम एशिया संकट के बीच विदेशी मुद्रा के बचत बर लोगन मन ले ईंधन बचाए अउ विदेशी उत्पाद के प्रयोग कम करे के करिन बिनती। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी एनटीए ह चिकित्सकीय शिक्षा म दाखिला बर 3 मई के होए नीट यूजी परीक्षा ल रद्द करे के फैसला ले हे। अउ दुर्ग जिला के कुम्हारी थाना क्षेत्र म आज संझा सिलेंडर म विस्फोट होए ले एके परिवार के चार झिन लोगन के मौत। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पश्चिम एशिया संकट के बीच विदेशी मुद्रा के बचत बर लोगन मन ले ईंधन बचाए अउ विदेशी उत्पाद के प्रयोग कम करे के बिनती करे हे। गुजरात के बड़ोदरा म काली एक ठिन जनसभा म प्रधानमंत्री ह पेट्रोल अउ डीजल के उपभोग कम करे अउ वर्क फ्रॉम होम, ऑनलाइन कक्षा अउ वर्चुअल बैठका जइसन कोविड दौर के उपाय अपनाए के अपील कर दोहराइन। एती छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री अरुण साव ह घलो पश्चिम एशिया संकट ले उपजे हालात के बीच लोगन मन ले मदद के अपील करे हे। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी एनटीए ह चिकित्सकीय शिक्षा म दाखिला बर 3 मई के होए नीट यूजी परीक्षा ल रद्द करे के फैसला ले हे। एनटीए ह बतइन कि सरकार ह पेपर लीक के आरोप मन के पूरा जांच बर मामला ल केंद्रीय अन्वेषण ब्यूरो, सीबीआई ल सौंपे के फैसला ले हे। एनटीए ह किहिन कि परीक्षा बर नवा तारीख अलग ले अधिसूचित करे जाही। पंजीकरण विवरण, उम्मीदवार के जानकारी अउ 3 मई के परीक्षा बर चुने गे परीक्षा केंद्र वइसने रही। एजेंसी ह किहिन हे कि दोबारा परीक्षा बर अउ पंजीकरण कराए के जरूरत नइ पड़य अउ परीक्षा शुल्क घलो नइ लगय। आज अंतर्राष्ट्रीय नर्स दिवस मनाए जात हे। ए मौका म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह राष्ट्रपति भवन म राखे गे कार्यक्रम म 15 झिन नर्सिंग पेशेवर ले जुड़े नर्सिंग के क्षेत्र म बढ़िया कामकाज बर राष्ट्रीय फ्लोरेंस नाइटिंगेल पुरस्कार दिन। ए पुरस्कार पंजीकृत नर्स, मिडवाइफ्स, सहायक नर्स मिडवाइफ्स अउ महिला स्वास्थ्य पर्यवेक्षक मन ला दे गिस। उहें, आज अंतर्राष्ट्रीय नर्स दिवस के मौका म छत्तीसगढ़ म घलो कतकोन कार्यक्रम होवत हे। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह रायपुर के डॉक्टर भीमराव अंबेडकर स्मृति चिकित्सालय म राखे गे कार्यक्रम म नर्सिंग संवर्ग के पदनाम म परिवर्तन करे के घोषणा करिन। नर्सिंग सिस्टर मन ला अब सीनियर नर्सिंग ऑफिसर जाने जाही अउ स्टाफ नर्स के नाव नर्सिंग ऑफिसर होही। राज्य शासन ह प्रदेश म चरचरावत गर्मी ल देखत स्कूल मन बर गर्मी के छुट्टी घोषित करे जाए के बावजूद कुछ एक प्राइवेट स्कूल मन डहार ले ए बेरा कक्षा लगाए जात हे। एला शासन ह गंभीरता ले लेवत अपन आदेश के उल्लंघन माने हे। लोक शिक्षण संचालनालय ह शिक्षा विभाग के जम्मो संयुक्त संचालक अउ जिला शिक्षा अधिकारी मन ल चिट्ठी जारी करके अइसन प्राइवेट स्कूल मन के खिलाफ कार्रवाई करे बर केहे हे। ए बारे म बिलासपुर उच्च न्यायालय ह घलो एक ठिन याचिका दायर करे गे रिहिस हे, जेला हाईकोर्ट ह संज्ञान म ले हे। केंद्रीय ग्रामीण विकास राज्य मंत्री कमलेश पासवान ह काली ले छत्तीसगढ़ के 2 दिन के दौरा म रही। अपन प्रवास के दौरान ओमन ग्रामीण विकास मंत्रालय कोति ले चलाए जात आने-आने योजना मन के समीक्षा करही, संगे संग ग्रामीण विकास ले जुड़े जनप्रतिनिधि, अधिकारी अउ हितग्राही मन ले गोठबात करही। श्री पासवान ह विकसित भारत जी राम जी अधिनियम ले जुड़े तियारी अउ ग्राम पंचायत मन म चलाए जात ग्रामीण विकास के बारे म घलो जानबा लिही। अपन प्रवास के दौरान केंद्रीय राज्य मंत्री ह स्व सहायता समूह मन के माईलोगिन अउ आने-आने योजना मन के हितग्राही मन ले गोठबात करही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले गौरेला पेंड्रा मरवाही जिला के पेंड्रा रोड म न्यायिक कर्मचारी मन बर बनाए जात आवासीय परिसर अउ मरवाही म नवा सिविल कोर्ट भवन बनाए के भूमि पूजन करिन। ए मौका म मुख्य न्यायाधीश ह जिला जज अउ लोक निर्माण विभाग के अधिकारी मन ल निर्देश दिन हे कि जम्मो प्रस्तावित काम ल तय करे गे मापदंड के मुताबिक कराए जाए। प्रदेश म नगर पालिका अउ त्रिस्तरीय पंचायत चुनई के तहत आदर्श आचार संहिता लागू होए के संग लाउडस्पीकर जइसन यंत्र के प्रयोग बर दिशा निर्देश जारी करे गे हे। जउन क्षेत्र म चुनई होवइया हे, उहां रतिहा 10 बजे ले बिहनिया 6 बजे तक लाउडस्पीकर के प्रयोग ऊपर रोक लगा दे गे हे। चुनावी सभा अउ प्रचार वाले गाड़ी मन म लाउडस्पीकर लगाए बर सक्षम अधिकारी ले अनुमति लेना जरूरी होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। दुर्ग जिला के कुम्हारी थाना क्षेत्र म आज संझा सिलेंडर म विस्फोट होए ले एके परिवार के चार झिन लोगन के मौत होगे। एमा 1.5 साल के एक झिन नोनी घलो शामिल हे। अतिरिक्त पुलिस अधीक्षक सुखनंदन राठौर ह बतइन कि कपरी रोड स्थित एक ठिन मकान म शॉर्ट सर्किट के सेती आगी लग गिस। आगी के चपेट म आए ले घर म राखे गैस सिलेंडर फट गे अउ आगी पूरा घर म फइल गे। घर म आगी लगे के सेती इहां रहइया परिवार के मनखे मन बाहिर नइ निकल सकिन अउ जिंदा जल गे। पुलिस मामला के जांच करत हे। जांजगीर चांपा जिला के धुरकोट गांव म कलिंदर खाए के बाद एक झिन लइका के मौत अउ तीन झिन आने लइका मन के बीमार होए के मामला आगू आए हे। बीमार लइका मन के इलाज जिला अस्पताल म चलत हे अउ उखर हालत सामान्य बताए जात हे। प्रशासन ह कलिंदर के सैंपल ल जांच बर भेज दे हे। स्वास्थ्य विभाग के टीम ह गांव म लोगन मन के स्वास्थ्य के जांच करत हे। रायपुर पुलिस ह ऑपरेशन निश्चय के तहत गांजा तस्कर मन के खिलाफ बड़का कार्रवाई करे हे। महासमुंद, धमतरी अउ गरियाबंद जिला मन म नाकेबंदी के दौरान फेरी लगा के कपड़ा बेचे के आड़ म करे जात अंतर्राज्यीय तस्करी के खुलासा होए हे। पुलिस ह आरोपी मन के ले 378 किलो ले जादा के गांजा जब्त करे हे, जेखर भाव बाजार म 1 करोड़ 98 लाख रुपया बताए जात हे। ए कार्रवाई म 11 ठिन गाड़ी जब्त करे गे हे अउ पुलिस ह 12 झिन तस्कर मन ल घलो गिरफ्तार करे हे। ए तस्कर मन ह कपड़ा के ढेर के बीच गांजा रख के ओडिशा ले मध्य प्रदेश जावत रिहीन। नारायणपुर जिला म जिला सुरक्षा बल मन ह माओवादी मन डहार ले लुका के राखे गे 1 करोड़ रुपया नकदी के संगे संग बड़ मात्रा म हथियार, गोला बारूद, विस्फोटक जिनिस अउ रोजे काम म अवइया जिनिस बरामद करे हे। जिला के पुलिस अधीक्षक रॉबिन्सन गुरिया ह सुरक्षा बल मन डहार ले करे गे कार्रवाई के जानबा देवत बतइन कि बछर 2025-26 म जिला म 270 हथियार के रिकवरी होए हे। छत्तीसगढ़ म प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत गांव गंवई के सड़क मन के बढ़िया रखरखाव म पूरा देश म दूसर स्थान पाए हे। मध्य प्रदेश के सीहोर म राखे गे योजना के रजत जयंती समारोह म केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान ह राज्य ल सम्मानित करिन। राज्य कोति ले पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग के सचिव भीम सिंह अउ प्रमुख अभियंता के.के. कटारे ह पुरस्कार लीन। प्रदेश म अब तक 32,000 किलोमीटर लंबा अउ 8,000 ले जादा सड़क मन के नवीनीकरण करे जा चुके हे। महासमुंद के जिला खाद्य अधिकारी अजय यादव ल गैस चोरी के मामला म निलंबित कर दे गे हे। पाछू 9 मई के ए मामला के खुलासा करत पुलिस ह जिला खाद्य अधिकारी के संगे संग तीन झिन लोगन मन ल गिरफ्तार करे रिहीन। आरोपी मन ह छह ठिन एलपीजी गैस कैप्सूल टैंकर मन ले गैस चोरी करके ओला 80 लाख रुपया म बेचे रिहीन। हिंदी पत्रकारिता के 200 साल पूरा होए के मौका म अवइया 30 मई के रायपुर म पत्रकारिता मार्तंड उत्सव मनाए जाही। ए बारे म रायपुर के प्रेस क्लब के प्रतिनिधिमंडल मन ह मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले मिलके ओमन ल कार्यक्रम म शामिल होए के न्योता दीन। मुख्यमंत्री ह आयोजन के पोस्टर के विमोचन करिन। ए कार्यक्रम म बड़का पत्रकार, संपादक अउ मीडिया विशेषज्ञ मन शामिल होइन। अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक प्रदेश म काली एक दू जगह म हल्का बरसा होय या गरज चमक के संग बूंदाबांदी होय के संभावना हे। मौसम विज्ञानी ह आकाशवाणी समाचार ल बताइन कि प्रदेश म अवइया 4 दिन के दौरान अधिकतम तापमान म 2 ले 3 डिग्री सेल्सियस के बढ़ोतरी हो सकथे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह पश्चिम एशिया संकट के बीच विदेशी मुद्रा के बचत बर लोगन मन ले ईंधन बचाए अउ विदेशी उत्पाद के प्रयोग कम करे के करिन बिनती। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी, एनटीए, ह चिकित्सकीय शिक्षा म दाखिला बर 3 मई के होए नीट यूजी परीक्षा ल रद्द करे के फैसला ले हे। अउ दुर्ग जिला के कुम्हारी थाना क्षेत्र म आज संझा सिलेंडर म विस्फोट होए ले एके परिवार के चार झिन लोगन के मौत। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।